मुकाबला ना करे हमार हो काहे बोला तार तू बढ़ी बढ़ी बढ़ी। जिला सीतामढ़ी सम्मेलन में चढ़ी मारी जब कस के याद करबू घरी घरी। जिला सीतामढ़ी सम्मेलन में चढ़ी मारी जब कस के याद करबू घरी घरी। बंगाल से नाचे बिहार हो केहू मुकाबला ना करे हमार हो काहे बोला तार तू बढ़ी बढ़ी बढ़ी। जिला सीतामढ़ी सम्मेलन में चढ़ी मारी जब कस के याद करबू घरी घरी। जिला सीतामढ़ी सम्मेलन में चढ़ी मारी जब कस के याद करबू घरी घरी। पाँच मिनट में तू हो जाबू ठंडा गरम होके खातिर खोजबू तू अंडा। 5 मिनट में तू हो जाबू ठंडा गरम होके खातिर खोजबू तू अंडा। गरम होके खातिर खोजबू तू अंडा। ढेर जनी बोला हमरा से तना तहरा जाए संगे देखनी हो के तना कुछ पही मन पीछे मोरा पड़ी पड़ी। जिला सीतामढ़ी सम्मेलन में चढ़ी मारी जब कस के याद करबू घरी घरी। जिला सीतामढ़ी सम्मेलन में चढ़ी मारी जब कस के याद करबू घरी घरी। मिक्स बाय ताज तन्हा गणेश रिकॉर्डिंग स्टूडियो मैरवा। निजाम राजा ताज कहे राजू फीकर दे दी है गौरव तहरा देहिया के भीतर। निजाम राजा मोसे आलम राजू फीकर दे दी है गौरव तहरा देहिया के भीतर। दे दी है गौरव तहरा देहिया के भीतर। चौकी पर छौकी के ऐसे न चढ़ा बारीक हाथ से आगे न बढ़ा नोट दह जनी हथवा पकड़ी पकड़ी। जिला सीतामढ़ी सम्मेलन में चढ़ी मारी जब कस के याद करबू घरी घरी। जिला सीतामढ़ी सम्मेलन में चढ़ी मारी जब कस के याद करबू घरी घरी। बंगाल से नाचे बिहार हो केहू मुकाबला ना करे हमार हो। ओइनी बंगाल से नाचे बिहार हो केहू मुकाबला ना करे हमार हो काहे बोला तार तू बढ़ी बढ़ी बढ़ी। जिला सीतामढ़ी सम्मेलन में चढ़ी मारी जब कस के याद करबू घरी घरी। जिला सीतामढ़ी सम्मेलन